जोहार छत्तीसगढ़। आज हमन विधानसभा थाना आए हन, हमर छत्तीसगढ़िया भाई जेन मन नरदहा के हाउसिंग बोर्ड कॉलोनी में रहिथे, ओकर मन साथ बिहारी मन बाहर से गुंडा बुला के जबरदस्त मारपीट करे हे। ओमा कार्रवाई के जेन समय हे, वो बहुत डिले होवत रहिस हे। तो आज हमन थाना में ओकर जानकारी ले हन, तो उचित कार्रवाई करे के आश्वासन एसआई वर्मा साहब द्वारा दे गिस हे। अउ ओमा जेन एमन ला चोट आए, हाथ फ्रैक्चर होए हे, अउ बहुत जगह चोट लगे हे, ओकर डॉक्टरी मुआयना के हिसाब से धारा ला आगे बढ़ाए के आश्वासन एसआई साहब द्वारा दे गिस हे। तो लगातार आप मन देखत हव कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ही सुरक्षित नहीं है। कोनो भी बाहर से आए, जेन इहाँ कमाए खाए ला आए हे, ओमन छत्तीसगढ़िया हमर भाई बहिनी मन तीर लगातार मारपीट करथे। लगातार अइसना घटना, दुर्व्यवहार के घटना, मारपीट के घटना, गुंडागर्दी के घटना, घर घुस के मारे के घटना लगातार आप मन ला देखे ल मिलत हे। तो छत्तीसगढ़िया मन जागव, जागव, एकजुट होवव। कोई भी कॉलोनी में, मोहल्ला में रहत हव तो एकजुट होके रहव, ताकि अइसना घटना के बार बार रिपीट नहीं होना चाहिए अइसना घटना ह। यही मोर अपील है छत्तीसगढ़िया मन से। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। 4 तारीख के घटना है और ये घटना एकर सेती घटिस हे, काबर कि जे आरोपी हे तेकर यहाँ दो ठो कुत्ता पाल के रखे हुए हे और वो कुत्ता ह चार से पाँच छः झन ला, लोग लइका मन ला काट डरे हे, चाप डरे हे। ओकरे शिकायत करे बर ओमन ह ओकर घर में गिस हे और वो शिकायत बस करिस हे कि तोर कुत्ता ला संभाल के रख, सब लइका मन ला चाबत हे करके। वो और महिला ह अपन रिश्तेदार मन ला, सात आठ झन ला बुला करके छत्तीसगढ़िया मन ला डंडा डंडा मारे हे। अउ एमे चोट भी लगे हे, ओमन ला पैर फ्रैक्चर होए, हाथ फ्रैक्चर होए, महिला मन के साथ मारपीट करे गे हे। ये स्थिति है छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के। अउ अभी तक थाना में मात्र अभी रिपोर्ट बस दर्ज करे गे हे, कोई कार्यवाही नहीं करे गे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सबो सेनानी भाई बहिनी मन आज आकर के थाना में बात करे हन, वर्मा जी से बात करे हन। वो बोले हे कि उचित कार्यवाही करबो करके। उचित कार्यवाही अगर नहीं करही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना फिर से थाना में आही और फिर हम जो पीड़ित है वो परिवार ला न्याय देवा के काम करबो। एक बात और बोलना चाहता हूँ छत्तीसगढ़िया मन ला, दुख में, पीड़ा में ही छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला मत सुमरे करो। अपन देखत हव आज छत्तीसगढ़ के स्थिति ला, हमन ह पार्टी पार्टी में मरत हन, अउ आज हमी मन ह न्याय पाए बर दर दर भटकत हन। ये स्थिति होवत छत्तीसगढ़िया मन के। छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से निवेदन है, एकजुट रहो, एक साथ रहो। जोहार छत्तीसगढ़।